नमस्कार, जि किशोर कुमार साई, Culture Theatre Online Media, Artist Voice-य् छिकपिन्त लसकुस। थुगु ज्याझ्वलय् हनेबहःपिं कलाकारपिं, अले समाजसेवीपिन्त थन ब्वनाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थौंया एपिसोडय् मां कान्छी महर्जन, अले बाः नारायण महर्जनज्यूया काय् भाजु श्री मदन महर्जनज्यूयात ब्वनाच्वना। मदनजी, ज्याझ्वलय् लसकुस दु छितः। सुभाय् दु छितः नं किशोरजी। अले थौंकन्हय् छुकिया व्यस्त जुयाच्वंगु छि? आः थौंकन्हय् अथे हे खः, लकडाउन जुयाच्वंगु दु। सारा देशय्, संसारय् झीथाय् जक अथे छेँ हे खः। अले मदनजी, छितः चाहिँ समाजसेवी धकाः म्हसीकेगु ला कि छम्ह कलाकार धकाः म्हसीकेगु? दला, समाजसेवी नं कलाकार नं धकाः म्हसीके। समाजसेवी नं यः, कलाकार नं यः द। अले मदनजी, छि छु छु संस्थाय् आबद्ध दु ले छि? जि मुख्य यानाः चाहिँ नि आः यानाच्वंगु सेवा चाहिँ नि, ज्यू। ज्यापु समाज, लुज्या कलाकुञ्जय् खः जिगु। अले मेमेगु नं जि सेवा नं याः, उकिं द मिना हाले सेवा नं याः। ए। अले थौंकन्हय् ज्यापु समाजया गतिविधि छु जुयाच्वंगु दु? व हे खः, थौंकन्हय् आः जि समाजय् छाःबा त्वाःपाखें मतलब प्रतिनिधि नं जुयाः वनाच्वनागु जुल। अले थ्व संग्रहालय, पर्यटन कवरेज नं ज्या यानाच्वनागु जुल। आः थ्व लकडाउन जूगुलिं छुं नं थौंकन्हय् ज्यू। थ्व महामारी यानाः चाहिँ ज्याझ्वः फुक्क हे ठप्प जुयाच्वंगु दु। सकसितं चाहिँ थ्व समस्या वयाच्वंगु दु। अले छितः थ्व गुलि नं थ्व समाजसेवी यानाच्वंगु झीसं खनाच्वना। व समाजसेवी यानाः छिकपिन्त गुलि मनय् शान्ति जू, गुलि छितः एक्सेप्ट जूगु दु, मखु ला? सन्तुष्ट जुइ नि, समाजसेवी यायेगु छितः तसकं जिगु खनाच्वंगु निम्ति छितः गय् ताः? आः दला, समाजसेवा यायेत ला यक्व हे खुसी झीसं बांलाः वये। ज्यू, ज्यू। मखु ला? ज्यू। समाजसेवा गन टोलय्, हरेक थासय् यायेत धाःसा एकदमै खुसी मनलय् ताः। ज्यू, ज्यू। छुं याये फत धाःसा नं ग्वाहालि याये फत, एकदमै खुसी। एकदमै, एकदमै। छाय्धाःसा झीगु नेवाः कल्चरय् चाहिँ झीसं छाय् धाःसा थ्व समाजसेवी यायेगु, झी चाहिँ छाय्धाःसा टोल टोलय् च्वनाः चाहिँ व मखु ला सुयातं सुयातं ग्वाहालि यायेगु धइगु झी थ्व परम्परागत निसें झीसं याना वयाच्वंगु खः। अय्जूगुलिं निम्ति छिकपिन्त चाहिँ थ्व यानादीगु छिगु मन सन्तुष्ट जुयाः छितः चाहिँ एकदम हानं छकः जिगु दुनुगलंनिसें सुभाय् दु छितः। अले थ्व समाजसेवी जक छि समर्पित जुल। अले जिमिसं चाहिँ थ्व छिकपिन्त चाहिँ थ्व संगीत क्षेत्रय् नं छि लगे जुयाच्वंगु जिमिसं खनाच्वना। अले थ्व समाजसेवी व संगीत क्षेत्रय् लाःबलय् छितः गय् यानाः टाइम मिले यानाच्वन? जिं व मिले याना दकलय् न्हापां ला समाजसेवा याः ला, मखु ला। ज्यू। अन चाहिँ नि थ्व ज्यापु समाजय् नं 12-13 वर्ष दत। ज्यू। जि व त्यःछिनतले वना। ज्यू, ज्यू। झीगु थ्व कल्चर बचय् यायेगु लागि समाजं हरेक वर्ष त्यःछिनतले कार्यक्रम याना। जि कन्टिन्यू 12-13 वर्ष दत उके म्ये हाला वना। अले प्लस जि थन चाहिँ नि लुज्या कलाकुञ्जय् नं जि अध्यक्ष जुयाः नं चाहिँ 2 वर्ष दत। ज्यू, ज्यू, ज्यू। 2 वर्ष दत। अले उके थासं नं झीसं छगू निगू प्रोग्राम यानागु दु। ज्यू। वृद्धाश्रमतय्त चाहिँ नि हरेक महिनाय् छकः चाहिँ नि, ज्यू। झी कलाकारत यंकाः इपिं सुं, ज्यू। च्वनाच्वंपिं बाः मांपिन्त, ज्यू। थ्व कल्चर क्यनाः, प्याखं क्यनाः इमित, ज्यू। छन्हुसां महिनाय् चाहिँ नि इमित आनन्द बीगु हिसाबं चाहिँ नि झीसं पहिला यानागु झीसं पशुपति यानागु अथे दुंनिथाय् सुथय् झीसं याना नं वयागु खः। आः थ्व कोभिडं यानाः चाहिँ नि आः थन चाहिँ नि झीसं याये मफया। अले थ्व चाहिँ नि गुलि नं थथे सहयोग भाव, अले थ्व वृद्धा वृद्ध झी बुढी मांपिन्त, बुढा बापिन्त चाहिँ छिकपिन्सं चाहिँ नि वयागु नुकसान चाहिँ छगू सेवा यानादिल। अले व सेवा यायेगु निंतिं चाहिँ छिकपिन्त गनं प्रेरणा दल? अले अन चाहिँ व जुन झीसं खर्च यायेगु लागि छिकपिन्त व खर्च यायेगु लागि चाहिँ सुनां चाहिँ छिकपिन्त व सहयोग यानादिल? आः झीसं थुकिया लागि चाहिँ नि थःथःपिन्सं नं भतिभति सहयोग यानाः, अले झीसं वडैत नं झीसं छगू धयाच्वनागु दु। ज्यू। वय्कःपिन्सं नं झीत थ्व एकदमै बांलाःगु खः, थ्व वृद्धतय्त थथे यायेगु मेहनत खः। छिंछि सुं खनाः बाः मांपिं अजिपिं, ज्यू। इमित जिमिसं क्यनाबलय् चाहिँ इपिं एकदमै खुसी। ज्यू। इमित हानं हानं छकः क्यं वा धकाः चाहिँ टिकटकय् नं यानागु झीसं। झीसं बांलाःगु खँ नं याये एकदमै खुसी, एकदमै क्वछाय् मवः खः। ज्यू। थ्व हिसाबं झीत पासापिन्सं नं सहयोग यानाः झीसं थ्व याकाच्वना। ए, तसकं, तसकं बांलाःगु छि ज्या यानाच्वंगु दु। उकिया लागि हानं छकः सुभाय्। अले झी चाहिँ थ्व लुज्या कलाकुञ्जपाखें यानाः छि चाहिँ उके समर्पित जुयाः छि चाहिँ अध्यक्ष जुयाः ज्या यानादिल। तर उके चाहिँ छि चाहिँ अध्यक्ष जुयाः ज्या यानादीगु निंतिं चाहिँ छिसं चाहिँ नि गय् गय् छिसं कार्यक्रमत छिसं यानादीगु दु, गय् गय् कार्यक्रमय् छि वनादीगु दु, गय् गय् कार्यक्रम, अले अन चाहिँ नि न्ह्यबाका जुइगु दु, गन गन थ्व कार्यक्रम छिसं चाहिँ नि क्यनाच्वंगु दु? व हे खः, पहिला जिगु अध्यक्षताय् नं चाहिँ थ्व वृद्धाश्रमया ज्याझ्वः जुल। ज्यू। व यायां यायां चाहिँ थ्व कोभिडया जुल। ज्यू। आः झी मेगु नं यायेगु टार्गेट दु। ज्यू। तर थ्व कोभिडं यानाः आः झी थन मुने मज्यू। ज्यू। झीसं थुके स्वयेमाःगु जुयाः आः झीगु दक्व कार्यक्रम थन धायेबलय् याना। ज्यू, ज्यू, ज्यू। अय् जुयाः थन धायेबलय् छुं आः ज्याझ्वः चाहिँ मयाना। मयाना। आः थुगुसी भतिचा चाहिँ थ्व भाइरल धायेबलय् मला, भाइरल धायेबलय् अले थ्व कोभिड-19। आः थुगुसी भतिचा चाहिँ गय् धकाः धाःसा सहज रूपं, निर्मूल रूपं चाहिँ झीसं चाहिँ नि खुल्ला जुयाच्वंगु दु। छाय् धाःसा थौंकन्हय् चाहिँ आः व रोग थाइ ला धकाः जक झी च्वनाच्वने मजिल। मखु ला। झीसं मनय्कं चाहिँ नि व रोग ला झन च्यापे याइ। अय्जूगु निंतिं थौंकन्हय् सहज रूपं चाहिँ झीसं चाहिँ नि कार्यक्रम थाय् थासय् चाहिँ नि थ्व होटलत नं खोले जुयाच्वंगु दु। अले थ्व पार्टी प्यालेस नं खोले जुयाच्वंगु दु। अय्जूगु निंतिं चाहिँ आः चाहिँ झीसं चाहिँ थुइत गय् यानाः विस्तार यानाः यंकेगु खः, थ्व लुझ्याःकुञ्ज कलाःयात चाहिँ मखु ला, छि अध्यक्ष जुयाः चाहिँ नि आः छिगु छु छु टार्गेट दु? थथे यायेगु योजना दइ नि, व छु छु टार्गेट दु? आः व हे खः, छिसं धयादी थें तुं, झीसं चाहिँ नि थ्व कोभिडत ध्यान तयाः ज्या याःसां मास्क तयाः, सेनिटाइजर तयाः, झीसं चाहिँ नि गनं वनेबलय्, सुं मनू नाप म्हगसिपिं च्वनेबलय् मास्क प्रयोग यानाः ज्या यात धाःसा झीसं थ्व रोग धइगु हे चाहिँ नि हाछ्युं यानाः मुसु तयाः जक सरे जुइगु खः, प्वाथय् च्वनाः सरे जुइगु खः। अय् झीसं मास्क तयाः थुइत व्यवस्थित यानाः आः भतिभति बिस्तारं बिस्तारं झी भय् नं यानाः वःगु दु। व हे कोभिडया नियमय् च्वनाः यात धकाः धाःसा झीसं खय् जक च्वनाः यानाः झी नेवाःमित मला झी दक्वसितं थाकुल, छेँय् च्वने नं थाकुल, अय् जुयाः थ्व यानाः वनेमाः। अले छितः थ्व समाजसेवी, अले थ्व कलाकार क्षेत्रय् लगे जुयाच्वन छि, उकिं ला तसकं टाइम माः। अले उकिया निंतिं चाहिँ छितः छेँपाखें चाहिँ नि गुलि तक ग्वाहालि यानाच्वंगु दु? छेँपाखें एकदमै ग्वाहालि दु समाजसेवा यायेगु। हजुर। विशेष नि मां समाजसेवा यायेगु एकदम। ज्यू। तसकं बांलाःगु जुल। छेँया ब्याकग्राउन्ड झीत माया माः, ब्याकफोर्स माया। याकः चाहिँ अनि छुं ज्या नं झी पूवनी मखु। अले अथें तुं झी चाहिँ छिकपिन्सं आःतकया चाहिँ झी म्युजिक भिडियो, अले म्ये छिसं हालादीगु नं दु। अले म्युजिक भिडियो म्ये चाहिँ छिसं चाहिँ गुलि तक हालादीगु दु, ग्वःपु हालादीगु दु, व छकः धानादिसँ। आः जिं नेवाः म्ये नं छपु हालादीगु दु। ज्यू। आः जि थ्व प्र्याक्टिस यानाच्वना। ज्यू। अले म्युजिक भिडियो नं इच्छा दु। ज्यू, ज्यू। सेवा नं यायेगु इच्छा दु, अले म्युजिक भिडियो नं इच्छा दु। म्युजिक ख्यलय् नं इन्ट्रेस्ट दु, सापय् इन्ट्रेस्ट दु। तसकं माः झीत चाहिँ थ्व म्युजिक झी थ्व संगीत मन्त कि मनू भचा, छु भतिचा दिमागय् खलबल खलबल जुइ। व म्युजिकय् फुक्क चाहिँ नि उके चाहिँ नि आधार, उके फुक्क ज्ञान उके म्युजिकय् दु धइगु चिज खः। तसकं तसकं च्वछाये बहःगु छिगु सोच विचार। अले छि चाहिँ थ्व समाजसेवी, अले थ्व बांबांलाःगु ज्याझ्वः, अले बांबांलाःगु चाहिँ छिसं चाहिँ म्ये नं हालादीगु दु जुल, थौंकन्हय् चाहिँ नि बांबांलाःगु म्युजिक भिडियो नं यानादीगु जुल। अले छितः चाहिँ थ्व ज्या यानागु बाबतय् छितः चाहिँ छु छु संस्थां चाहिँ छितः सिरपाः ताःलाये धुंकल ले? थ्व सिरपाःया लागि ला मखु, थ्व सेवा, हजुर। सेवा यायेत ला खुसी, सेवा ज्यू, ज्यू। सेवा यायेगु हे मनय् खुसी, सेवा याये दःसा। तसकं तसकं मन चाहिँ च्वछाये बहःगु मनय् खनी छिगु। हानं छकः छिकः, हानं छकः सुभाय् देछाये। तसकं मन च्वछाये बहःगु जुल छिगु मन। अले छिसं अले थ्व भविष्यया लागि छिसं छु सोचे यानादी ले? जिं व हे खः, भविष्यय् नं लिपा थ्यंकं समाजसेवा यायेगु, म्ये छपु निपु हालेगु एकदमै यः, अथे यानावनी समाजसेवा लिपा थ्यंकं भविष्य। भविष्य थ्यंकं व हे यानावनीगु छिगु सोच जुल का। सुभाय् दु छितः, आः थ्व भविष्यया लागि छिगु चाहिँ ज्या चाहिँ सुथां लायेमा, न्ह्याबलें चाहिँ व ज्या चाहिँ बांलाना वनेमा धासें जिगु थ्व कल्चर थिएटरपाखें छितः नं यक्व यक्व सुभाय् देछाना, अले भिन्तुना नं देछाना। आः झी थ्व ज्याझ्वः लगभग लगभग क्वचाःगु जुल। छितः सुभाय् बिसें छितः मतिनाया चिज छगू लःल्हानाच्वना। अवश्य नं वय्कलं धयागु थें तुं झीगु संस्कृति, झीगु कला, अले झीगु मांभाय्‌यात झीसं जगय् याना वने फयेमा, अले झी फुक्क नेवाःत न्हून्हूगु आइटमत हयाः, अले झी न्हून्हू कलाकारपिन्त झीसं चाहिँ नि थथे तुं प्लेटफर्म बियावने फयेमा, धात्थें झी नेवाःत छधी जुयाः हरेक ज्याझ्वःयात चाहिँ नि छगू तिबः ब्यू कथं चाहिँ तिबः बिया दीत जिं छगू इनाप नं यानाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वः जिं थन हे क्वचाय्काच्वना। सुभाय्, जय मांभाय्।